राम राम जी सारयां नै, स्वागत है आप सबका मेरे चैनल पर। उम्मीद है आप सारे ठीक होंगे और मैं भी ठीक हूँ। आज सवेरे की शुरुआत हुई नहाण के साथ। मैं नहा ली थी और अपना सिर धो लिया था भाई सवेरे सवेरे, लेकर राम के नाम और आपां शुरू हो गए दिन के काम। तो तड़के मेरा बेटा खाणा पीणा खा के ना स्कूल में जा लिया था और मन्नै अपना दूध गर्म करके एक लाडू लिया। मखा भूख लाग रही है भाई, मैं यो पीऊँ। जो शाम नै आपां नै हरा साग उबाला था, ल्या मखा इसकी बनाण की भी तैयारी करनी है। पी पा के अपना दूध और फेर इतना बज गए थे 11:30। मैंने बीच में एक आधा काम कर लिया था भाई। मेरी बेटी बोली, "भूख लाग रही है, चल बेटी माँ बनावांगे सब्जी।" छौंक दी 11:30 बजे मैंने अपनी माँ। शाम का भी काम चल जाएगा। इब हरा साग एक नंबर का इतना स्वाद बण्या भाई, कसूता गजब का टेस्ट था कि मैं इसमें छौंक मैंने इतना बढ़िया ला दिया। तो मेरी बेटी बोली, "मम्मी भूख।" मखा, "बैठ बेटी, मैं भी गेल्यां ही खा लूँ, तेरा पापा तो आया नहीं है।" तो करके ऊपर की सफाई रसोई की, मैं भी बैठ गई। एक एक मग भरया हमने लास्सी का और एक प्लेट काट ली सलाद की, जो मैंने कसूता जी सा आ गया भाई। और खा पी के थोड़ी देर धूप में बैठे ही थे कि इतनी हाण में 1:30 बजे सी मेरा बेटा आ गया, बोला, "मम्मी कसूती भूख लाग रही है।" मखा, "चल तेरी भी बनाऊँ।" तो वो भी खाणा पीणा खा के ना, मखा, "खाणा तो खा लिया, आज मेरे दो एक काम करवा।" बोला, "के मम्मी?" मखा, "ऊपर स्टोर में तै एक तो गाड़ी की सीट तार दे, जो पुरानी गाड़ी इसके पापा ने बेची थी, वो सीट देणी थी भाई, तारी उड़ै ती। और एक मखा पल्लड़ धरया है अपना पाछा, वो बांधण का, वो भी तार दे।" तो मेरे बेटे ने दोनों काम कर दिए थे। "चल मखा सीटां का कट्टा भी पीछे धर आऊँगी और अपना पल्लड़ बांधांगे आज।" बोला, "चाल भी।" मन्नै अर मेरे बेटे ने ला के पल्लड़ बांध दिया। पूरी थकान हो गई थी भाई। मैंने भीतर आके अपना एक कप कॉफ़ी का बनाया और एक छोटी सी बर्फी खाई। मखा चल यो काम भी करूँ। बैठे बैठे ध्यान में आया, ओहो, दिन में कपड़े धोए थे भाई, देख कितने सारे कपड़े पड़े हैं। प्रेस के मैंने न्यारे छांट दिए थे और तह आले न्यारे छांट दिए थे। देख देख के आज मेरे ध्यान में आई, मखा ल्या सारा काम संगवा के आज सिलाई का थोड़ा कम बर्डन हो रहा है, यो काम नमेड़ दूँ। तो मैंने प्रेस आले कान्या गेर के अर तह आले मैं अपने बेडरूम में गेर आई। मखा शाम नै फुर्सत लागेगी जब कर दूँगी इनकी तह, तो प्रेस आले नमेड़ दूँ। तो प्रेस के कपड़े सारे नमेड़ के ना, अर मन्नै सारा इनर, एक सोफा पर घणा इनर धरया था भाई, वो सारा ठा के अलमारी में सेट कर दिया। ये देखो क्लीनिंग कितनी बढ़िया हो रही है। और फेर बालक तो दोनों जा लिए थे, मन्नै ठाया कपड़ा डस्टिंग का, और आज तो मन्नै जमा बारीकी तै डस्टिंग करी है सारी चीज़ां की। ईब मखा ल्या प्रेस कर लूँ इनका। फेर मन्नै बढ़िया सा झाड़ू काढ़या, डस्टिंग डस्टिंग करे पाछै बढ़िया शीशा साफ करया इस कमरे में भी। और न्यू न्यू देखो भाई, सारी चीज़ एक जगह जगह जचा दी है। कुर्सी जमा न्यू चकाचक करें थी। 15-20 दिन हो गए थे कम तै कम मन्नै ढंग तै सफाई करे। बालक तो मोटी मोटी मार जे, हाँ, मार तो दे हैं कहणा तै, पर मोटी मोटी सफाई करे हैं भाई। जो आपां बारीकी तै करां हाँ, वो बालकां पर नहीं होण पांदी। ये देखो टेबल जमा सारा सामान ठा दिया था भाई मन्नै इस पर तै। करके यो सारा काम और फेर मैं पाछे देखण गई, मखा ल्या देख तो आऊँ एक बार पल्लड़ किसा क बंध्या। यो देखो भाई अपना पाछे का लुक इसा हो गया। मैं दूध दाध गर्म करूँगी तो एक कमरा जिसी न्यू रसोई जिसी फीलिंग देवै है। कोई हवा लागण का कोई काम नहीं। यो गेट कान तै थोड़ा जगह छोड़ दी, धूमा धामा लिकड़ जाएगा। और उरली साइड तै अपनी जो रसोई की खिड़की है, इब इसमें को ना तो हवा क्रॉस होवे ना और आराम तै चाहे अपनी खिड़की खुली रहो और चाहे बंद रहो, वो जमा सही होगा। ये देखो, और मोटे मोटे मैंने लाकड़ अड़ा दिए ताकि तेज हवा आवे तो यो पल्लड़ अपना उड़े कोनी गा। सारा पल्लड़ देख के ना, फिर जो पेड़ काटे थे उसके कई लाकड़ दे दे हुए सारे, मैंने सारे अपनी बाउंड्री के बाहर सारा पार्क में सारे धर दिए। मखा सूख भी जाओगे और इनमें को कुत्ते भी नहीं बड़ेंगे। वा भी सफाई ही करी मैंने। सारा काम करके कम तै कम 1-1.5 घंटा लाग्या भाई, आड़े की सारे की सफाई करी, झाड़ू झूड़ू काढ़ के ना एक नंबर का। भीतर आई तो दिन छिप गया था। ल्या मखा राम के नाम ले लिया, लेकर राम के नाम। और जो अपना हरा साग उबाला था उसका पानी बच रहा था भाई, मैंने तो वो गेरा नहीं, मैंने इसमें आटा गूंद दूंगी। और जो दाल बच रही थी, ल्या मखा इसने भी आटा ही मैं मिक्स कर दूँ। दूध अपना बाहर काढ़ दिया था, मखा यो सही हो जाएगा। हरा साग तड़के वाला बच रहा था, मखा यो सांझ ने काम दे देगा। करके सारे काम और मखा चल बेटी थोड़ी देर घूम के आवांगे। आटा बेटा सारा लगा दिया था, तो मैं मेरी बेटी घूम के आ लिए थे 15-20 मिनट। फिर मैंने सोचा, मखा यो कमीज कई दिन का पड़्या है भाई मेरा था, यो पूरा कर दूँ। तो मैंने अपना ठाया यो और ल्या मखा कुछ तो करूँगी, इसके गले वले बन गए थे। और इतनी देर में इसका पापा भी आ गया। मेरा बेटा ग्राउंड पर आ लिया था। मखा के करे रे, देख दे एक सेती डर गया, मखा रुक जा तन्ने समारूंगी। पॉलीथीन सब तै पहले खोले। इसका पापा लिया था सामान भाई, जाड्यां का सामान घाल लांगे ल्या के मैं, भुगड़े भागड़े और सारा सामान लिया था। और मखा गोंद रह गया, बोले मम्मी मैं ले आऊँगा भाज के। तो मेरा बेटा लिया था गोंद और सामान ले आया भाई, भुगड़े और खांड, नारियल। और ये देखो गज्जक का पैकेट लिकड़्या। मखा बेटा इस गज्जक का मारया लाग रहा था, तू तो जब का हाथ मारण बुकड़ा था तो तन्ने के लेना था? बोला ना मम्मी देखूँ ल्या के के सामान आया है। तो सारा सामान खोल के हमने देख लिया था। मखा ड्राई फ्रूट पहले ल्या के धर राखे इतने सारे। अर कहा तू खाण खाण का लिए, मखा नारियल ले आइए। तो इसका पापा सारा सामान ल्या के धर गया था भाई। मखा आज तो टाइम नहीं, तड़के देखांगे दिन में। तो ल्या मखा हमने नारियल कसने पड़ेंगे भाई, और सामान तो मैं सारा पीस दूंगी और कर दूंगी। तो बालक बोले ठीक है मम्मी हम घलवा देंगे। मखा सारे लागोगे जब काम बनेगा, मेरे एकली का बस की बात नहीं है। तो बाळकां ने भी हाँ भर ली। इसका पापा बोला, मैं भी कल थोड़ा जल्दी आ जाऊँगा, फिर घाल लेंगे। मैं कहा, ठीक है, आ जाइए भी। तो आज के व्लॉग में इतना ही भाई, मिलांगे कल एक नए व्लॉग में। तब तक म्हारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो। सारयां की राम राम।